अरे माँ कसम भाई, एतका कन ठंडा फेर कइसे वापिस आगे, समझे म नइ आथे यार। अरे ठंडा जाही त जाही कब? अरे का बताए भाई, अच्छा खासा घाम करत रिहिसे, फिर कति ले ठंडा आगे, कति घूम फिर के बादर आगे, देखत हस, फेर आगी जलाए ला पड़ गे। ओहो, ये ठंडा के बारे म का बोलंव, का नइ बोलंव, कुछ समझे म नइ आए। अरे यार, ये का करत हस तैं? अरे सब कति ले सेकत हंव भाई, ठंडा म मोर हालत खराब हवय, का बतावंव मैं तोला। ये म थोड़ा एक्सरसाइज के एक्सरसाइज हो जाही अउ थोड़ा गर्माहट मिलही शरीर ला, गर्माहट। अरे यार, ये आगी का चीज बर जलत हे? अरे बइठ के आराम से ताप न मोर भाई, त तो गर्माहट आही। अइसना तैं उछल कूद, उछल कूद करना हे भाई, त ए मेर झन बइठ यार। आगी छिटक पिटक जाही, जर भुंजा जाबो, का मतलब होही, फुंसी फोड़ा हो जाही निपोर। हाय दादा, अब थोकन बने लागिस हवय, गर्माहट आइस हे शरीर म, गर्माहट। सब दिन ह मोला सका जाथे, लेकिन ये ठंडा के दिन हे ना, का बतावंव हो जाथे गा। अरे क्या मेरे भाई चंडोला के आत्मा, ठंडा ज्यादा बढ़ गे का मोर भाई? अरे, अरे छोटे आ, तहूँ ताप ले रे। अरे कहाँ घूमत हस तैं ये जड़जड़हा मौसम म? देखत हस मौसम फेर कइसे ले कइसे होगे, हैं? अरे घुच ना भाई, थोकन घुच ना यार। अरे महूँ ला थोड़ा बइठे दे भाई। वाकई म सही बात बोले दोस्त, ये ठंडा के दिन हे ना, कइसे घूम फिर के, कइसे घूम फिर के आथे, समझे म नइ आय यार। अरे बादर म कहूँ पोल वोल ह ठीक से खपाए उपाए नइ हे का? हैं? फेर जुड़ जुड़हा, जुड़ जुड़हा, जुड़ जुड़हा। अरे यार का बतावंव मैं। ले यार छोटे बइठ बइठ, तहूँ बइठ भाई, ताप ले यार। अरे हमन तो तापतेच हन भाई, तोरो काम हो जाही, तहूँ ला गर्मी आही। बइठ बइठ बइठ। अरे छोटे, ये का करत हस तैं? अरे का करहूँ यार, पीठो कति ला थोकन सेकत हंव, पीठ ला, पीठ ला। अरे मेरे भाई, बइठ के तो पेट ला सेक लहां, लेकिन पीठ ला भी सेक लों मैं कहत हंव यार। अरे यार छोटे, कुछु कह तैं हा, लेकिन आगी में जो गर्माहट मिलथे ना, वो कहूँ में नइ मिले मेरे भाई। अरे वहीच बात हे, वहीच बात हे, का बताई मैं तोला। अरे हमर एती तो कम से कम कम ठंडा हवय, वो जंगल झाड़ी कति बर कतका ठंडा होही, सोच के देख, सोच के। बिल्कुल सही बात बोलत हस छोटे। हमर ममा गांव कति भारी जंगल हे, हाँ, ओती के ठंडा, अरे जाए दे दादा, मैं ठंडा के दिन म बिल्कुल जाए के कोशिश नइ करंव, हाँ, हाँ, हाँ। कोई अउनाही पहुनाही वाला काम नहीं भई, अइसे थोड़ी होथे यार। इहाँ ले बाहिर घर ले निकले त ठंडा ठंडा जुड़जुड़हा ठंडा ठंडा, ए मजा नइ आय भाई। घर म आगी तापत बइठे रह, ये सब समस्या हे भाई। अरे गए हस गांव गंवतरी घूमे नइ पाए त का मतलब के यार, एकरे मैं ठंडा म नइ जाऊँ, हाँ। अरे मोर भाई, अरे जावा रे भइया, घुमइया मन घुमा रे भाई, हमला घूमे के शौक नइ हे भाई। अउ हम ठंडा के दिन म, अरे गर्मी म घूमबो ना यार, आराम से घूमबो, रात तक घूमो, कोई टेंशन नइ हे, लेकिन ठंडा म हो, मजा नइ आय भाई, ये सब चीज हम, हाँ। कुछु कह यार छोटे तैं हा, लेकिन ये ठंडा कुछ ज्यादा ही नइ लागत हवय। अरे चल देथे फेर वापिस आ जाथे, चल देथे फेर वापिस आ जाथे। अब देख यार, मौसम के कोई तो दांव नइ हे भाई। अरे काय कहिबे भाई, मौसम तो हे रे भाई, चेंज होत रहिथे यार, लेकिन अइसना चेंज नइ होना चाहिए यार। अरे कल तक पसीना छूटत रहिसे यार, जुड़जुड़हा कर दे, आगी तापे ला पड़त हे। अरे ये का बात होइस भाई? ये मौसम भी ना, का बतावंव यार, का बतावंव मैं, चंडोला के आत्मा, का बतावंव। अरे मोला कुछ मत बता छोटे, मोला चुपचाप आगी तापे दे मोर भाई। ये गुस्सा फुस्सा वाला बात नइ हे मेरे भाई, चुपचाप शांति से आगी तापी अउ अपन अपन घर जाई, समझे गा? अरे यार, तैं कइसे बइठे हस उठ गे यार, हैं? बता भाई। अरे आराम से आगी ताप ना मेरे भाई। अरे तोर केचर केचर म का निपोर के आगी तापंव मैं? अरे शांति से बढ़िया बइठे रहेंव मैं, पहिली ये आगे, अउ ओकर बाद तैं आगे दांत कान निपोरे बर, हैं? ये गलत बात हे मेरे दोस्त। अरे शांति से आगी तापा ना यार, हैं? नहीं त अपन अपन घर जावा भाई, मिले, हाँ। अरे कइसे यार चंडोला के आत्मा, अरे तैं कति निकलत हस? तैं तो कहत हस, जावा अपन अपन घर। अरे छोटे, तहूँ निकले। जावा, जावा, चला, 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 चला। केचर केचर लगा रखे हे, अइसे म अइसे होगे, अइसे म अइसे होगे, 5 होगे, 15 होगे, 25 होगे, 3 होगे, तूफान होगे, चल। चल यार, चंडोला के आत्मा चली यार, हमन अलग आगी जलाबो यार, एकर सोग नइ बइठन भाई। ये साले मूडी आदमी यार, कभी भी मूड खराब हो जाथे एकर। ऐसा तो मेरा दोस्त है, भाई है, बंधु है, कोन जनी का है, मोरो समझ म नइ आय, सरक जाथे निपोर के हर टाइम बे टाइम म। जावा, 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 चला, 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 चला। अरे निकला ना यार, कोई मतलब नहीं है, मैं तापहूँ आगी प्रेम से।